बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। एक ज़बरदस्त ब्रेकिंग न्यूज़ के साथ आपकी खिदमत में हाजिर हो गया हूँ। ईरान में एक जासूसी नेटवर्क पकड़ा गया है जिसके ताने बाने बलूचिस्तान के ज़रिए पाकिस्तान से मिलते थे। ये जो नेटवर्क था इसमें कितने लोग पकड़े गए, ये लोग क्या कर रहे थे, ये तमाम तफसीलात आपके सामने रखेंगे ही। लेकिन ये आपको बताते चलें कि ईरान में जो गद्दारों के खिलाफ जो मुहिम चल रही है, जैसा कि पाकिस्तान में कुछ अरसा से चल रही है, ख़ास तौर पर पिछले 2 सालों में जिस तरीके से गद्दारों को पकड़ कर न सिर्फ मुल्क बदर किया जा रहा है बल्कि उनको जेलों में ठोंसा जा रहा है, उन्हें सजाएं दी जा रही हैं, जिससे कुछ अमन हुआ है। ये दहशतगर्द वो भी हैं जो कि मस्जिदों में बम फोड़ रहे थे, जो मुख्तलिफ इबादत गाहों में, बाज़ारों में, जहाँ पे भी कोई मजमा नज़र आता था, उनको अगाट्स नज़र आता था, वहाँ पे वो बम फोड़ते थे और खुद को हमले करते थे, दहशत गर्दी करते थे। एक तो वो नेटवर्क था। एक मीडिया पर अदारों के खिलाफ प्रोपेगेंडा करके, रियासत के खिलाफ प्रोपेगेंडा करके लोगों को, नौजवानों को खास तौर पर गुमराह कर रहे थे। ऐसे लोगों के खिलाफ पाकिस्तान में तो मुहिम चल ही रही है और माशाल्लाह काफ़ी कामयाब रही है, काफ़ी अमन हो गया है पाकिस्तान में। यही वजह है कि इंडिया के खिलाफ अल्लाह पाक ने पाकिस्तान को कामयाबी दी। अब ईरान को भी इंशाल्लाह अल्लाह पाक इसराइल के खिलाफ कामयाबियों से नवाज रहा है और कामयाबियां देगा। लेकिन देर आयत दुरुस्त आयत, बड़ी देर से मुहिम शुरू की ईरान ने उन गद्दारों के खिलाफ जो उसके अंदर ही बैठकर उसकी सफ़ों को तबाला कर रहे थे, उनकी जड़ें काट रहे थे। बहुत से गद्दार पकड़े जा चुके हैं, बहुत सू को पकड़ा जाना है अभी भी। गुज़श्ता रोज़ पासदारान इनकलाब ने 141 अफराद पर मुश्तमिल 141 अफराद पर मुश्तमिल एक जासूसी नेटवर्क पकड़ा है जिसके ताने बाने पाकिस्तान से मिलते हैं। और बलूचिस्तान में ये जो सरगर्मियाँ हो रही थी, जो वहाँ पे दहशत गर्दी हो रही थी, ये किस तरीके से वहाँ पे दहशत गर्दी कर रहे थे, इन्हें फंड कैसे आ रहे थे, तमाम चीज़ें इससे पता चल गई हैं। क्योंकि वहाँ से एक हार्ड डिस्क पकड़ी गई है, वहाँ से मवाद ऐसा मिला है जिससे मालूम हुआ है कि किस तरीके से इन लोगों को BLA और बलूचिस्तान यकजहती कमेटी जो है उसको किस तरीके से प्रोपेगेंडे के लिए और वारदातों के लिए फंडिंग हो रही थी। तमाम डिटेल इस रिपोर्ट में आपको दिखाने जा रहे हैं। देखते रहिए बेनकाब न्यूज़। चैनल सब्सक्राइब कर लीजिए और अगर आपको ये वीडियो, ये वीलॉग पसंद आए तो आगे दोस्तों को शेयर भी कर दीजिए। गुज़श्ता रोज़ पासदारान इनकलाब ईरान ने चाबहार की जो बंदरगाह है, आपको पता ही है ये इंडिया और ईरान का एक मुश्तरका शाहकार है, चाबहार बंदरगाह, उसके गोदाम पे छापा मारा है और वहाँ से जासूस नेटवर्क एक पकड़ा गया है जिसमें 141 लोग हैं, जिसमें 121 इंडियन है और 20 तकरीबन 20 इसराइली हैं। और ये नेटवर्क कर क्या रहा था, ये खालिस्तान बलूचिस्तान में बदअमनी फैला रहा था। ये जो यकजहती कमेटी है बलूचिस्तान की, जो अपने आप को मजलूम ज़ाहिर करके वहाँ पे मुजाहरे करते हैं, प्रोपेगेंडा करते हैं, आलमी तवज्जो अपनी जानब करवाते हैं। पाकिस्तान का जो ऐसा हल्का है जो उनके लिए हमदर्दियाँ रखता है या ये समझता है कि उनके शायद ज़्यादती हो रही है, उनको अपनी तरफ खींचते दिए। जो प्रोपेगेंडा करते थे, जिसका ज़ाहिर है ऐसे कामों पे पैसा खर्च होता है, वो पैसा यकजहती कमेटी को मिलता था। और BLA जो कि वारदातें करती थी बलूचिस्तान में, जैसे जाफर एक्सप्रेस में आपको पता है पिछले दिनों पूरी ट्रेन अगवा हो गई थी। ये ऐसे नहीं हुई थी, ये पूरी प्लानिंग है, पूरी तरबियत है, पूरा इसमें फंडिंग होती है, यह सारा कुछ था। और ये कर रही थी राह, उसमें राह के एजेंट भी पकड़े गए और जो उन्हें ट्रेनिंग दे रहे थे, जो उन्हें फंडिंग कर रहे थे, वो तमाम रिकॉर्ड वहाँ पे हार्ड डिस्क मिली है एक, और ऐसा मवाद मिला है जिससे ये ताने बाने बलूचिस्तान के ज़रिए पाकिस्तान से आकर मिले और तमाम तफसीलात उससे मिली हैं। और फौरी तौर पर ईरानी इंटेलिजेंस है जो उसने ये तमाम ये इंटेलिजेंस रिपोर्ट्स थी वो पाकिस्तान के शेयर की पाकिस्तान के साथ, और पाकिस्तान के जो महकमे हैं वो फ़ौरन हरकत में आए। उन्होंने बलूचिस्तान के तूलो अर्ज में ऑपरेशन किए और ग्वादर में और तुर्बत में 2 बड़ी अहम कामयाबियां
سمیٹیں پاکستان کے جو انٹیلیجنس ادارے ہیں، اس طریقے سے کمر یہ سمجھ لیں کہ یہ جو دہشت گردوں کی وہاں پہ جو نیٹ ورک تھا بلوچستان میں، اس کی کمر توڑ دی گئی ہے۔ ایک تو اس نیٹ ورک کا راہ کے ساتھ جو رابطہ تھا وہ ختم ہو گیا ہے۔ دوسرا یہ جو پروپیگنڈے کے لیے کافی سارے اکاؤنٹس انہوں نے کھولے ہوئے تھے، آپ فیس بک پہ، انسٹاگرام پہ، یوٹیوب پہ، یہ آپ سوشل میڈیا پہ جو آپ دیکھا کرتے تھے، اب وہ آپ کو دیکھنے کو نہیں ملیں گے۔ یہ تمام اکاؤنٹس خاموش کر دیے گئے ہیں کیونکہ ان کے رابطے منقطع کر دیے گئے ہیں۔ یہ ہے پروجیکٹ کا گیڈن ایشا نامی یہ پروجیکٹ ہے، گیڈن ایشا۔ اس میں ایک پریزنٹیشن موجود تھی، وہ پریزنٹیشن جب سنی انٹیلیجنس اداروں نے، اس سے انہیں پتہ چلا کہ پنجگور، گوادر پورٹ، مند کے اوپر سرکل لگے ہوئے تھے، ریڈ سرکل لگے ہوئے تھے۔ ریڈ سرکل سے مراد یہ ہے کہ ان جگہوں پہ انہوں نے کاروائیاں کرنی تھیں۔ اور ایک اور سائٹ ہے اس سے K7 کراچی سے مراد کوئی کراچی کا کوئی علاقہ ہوگا جہاں پہ یہ انہوں نے وارداتیں کرنی تھی۔ اور اسی طریقے سے ڈراپ باکس جو ہے راہ کا، اس سے فنڈنگ کیسے ہو رہی تھی، ان جو تنظیمیں ہیں بلوچستان میں جو کام کر رہی ہیں ان کو فنڈنگ کیسے ہو رہی تھی۔ ایک تو یہ جو ایران سے تیل سمگل ہوتا ہے، وہ سمگلنگ کا مال، باقاعدہ اس کے لیے پٹرول پمپ بنے ہوئے تھے اور جعلی لائسنس تھے لوگوں کے پاس۔ آپ اگر بلوچستان جاتے ہیں، کوئٹہ کے وسط میں، طول و عرض میں اور دوسرے علاقوں میں، آپ کو بہت سے ایسے پٹرول پمپ ملیں گے جہاں سے آپ کو سستا پٹرول ملتا ہے۔ وہ سستا پٹرول سمگل ہو کے آتا تھا، اس کے جو پیسہ ہے وہ دہشت گردی پہ خرچ ہو رہا تھا۔ اسی طریقے سے دبئی میں کچھ کمپنیاں ایسی ہیں جو راہ کے ذریعے کام کر رہی تھی، جعلی ان کے پاس انہوں نے کمپنیاں بنائی ہوئی تھیں اور جعلی ان کے پاس لائسنس تھے پٹرول پمپس کے۔ تیل جو سمگل ہوتا تھا ایران کا، آپ کو پتہ ہے ایران میں سستا تیل ہے، پابندیاں ہیں، سیکشنز ہیں، وہ عالمی مارکیٹ میں تو بیچ نہیں سکتا۔ اسی طریقے سے وہ سمگل ہو کر پاکستان آتا تھا۔ اس طریقے سے سمگلنگ کا دو دوسرے راستے ہیں، اس سے جو سمگلنگ سے آمدن ہوتی تھی، وہاں پہ جو لوگ ہیں باقاعدہ ان کے اکاؤنٹ کھلے ہوئے تھے، ان اکاؤنٹوں کا پتہ چلا ہے اور ان اکاؤنٹس کو بھی منجمد کیا، اور یہ ایک راستہ بھی رکا ہے۔ یہ جو دہشت گرد تنظیمیں ہیں جو کہ ان فنڈ سے اپنے آپ کو وہ کر رہی تھی، اور ایک پیغام BLA کی جانب سے، ایک پیغام اپنی جو ظاہر ہے وہ انہیں پورا نیٹ ورک پھیلایا ہوا ہے، کئی لوگ کہیں ہیں، اس طریقے سے ایک دوسرے سے کمیونیکیشن کرتے ہیں۔ ایک میسج وہاں سے ملا ہے کہ اب ہمارا راہ سے رابطہ منقطع ہو گیا ہے، بڑی واردات ہم کرنے سے قاصر ہیں، لیکن یہ چھوٹی چھوٹی وارداتیں آپ کرتے رہیں، اپنی کیپیسٹی ہے جتنی آپ کی، اس کیپیسٹی کے تحت اپنا کام آپ جاری رکھیں، لیکن راہ سے ہمارا رابطہ منقطع ہو گیا ہے۔